जेर वास्त देवेर मुणागे कुणीती गर्भेती वाते कर सकेनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजोको कार्यक्रमेमा कोरिन्थी संगमेमा छ जको विभेदेउने समोर करेर वासु सिलवा घलान छ जको येसु क्रिस्तुर अधिकारेमने मानलेणो कन कजोको वातेर उंपर ध्यान करलिदे छा। से भावटी, तकलीफ, डगर जावणो कतो येसु क्रिस्तुर सोंचेने अंगीकार करले लारज वच्चे। आजेर दाड़ो आपण ध्यान करेन जारे जको हारिवो अगडीर कोरिन्थीर उतरम 1 मुहासो 24 मुहारीती 2 मुहासो अगडीर 16 हारिवो ताणो। अब आपण अगडीर कोरिन्थीर उतरम 1 मुहासो 24 मुहारीने वांचुचु, आचो सामळो। ऊ वात युदुलेन आड छे, परजेनुने घण अक्कल छेनी, पण युदुलेनन ग्रीस मलकीवाळुनन देव बलाय जेनज क्रिस्तु देवेर जोरन देवेर ज्ञान छे। भाईबंदो, सिलवा घलान छ जको येसु क्रिस्तु प्रभु युदुलेने आडमन परलजनुने अक्कल छेनी जु रेने कारण कांई को गोजोको कार्यक्रमेमा आपण सामळे छा। युदुल अफसोसेर कामेन पूछरे छे, ग्रीस मलकेवाळ कांई को ज्ञानेन ढूंढरे छे। रोमार सरकारेर नायकीर हेट छ जको युदुल परलजनुर नायकीर हेटेती छोड़ायवाळो रखवाळेर वासु समनक देखरे छे। ओती सेती घणो पापेर दासे हेटेती, सैतानेर सांकळे हेटेती छूटणो कन कजोको कास युदुलेन छेनी। जेर वासु वो येसु क्रिस्तुने विश्वास किदे कोनी। परलजन सत्यन ढूंढरे छा कन केते, उंदेन छ जको ज्ञानेर वडीती गर्रा करते, सत्यरो स्वरूपी छ जको प्रभुने, सोगळी से ज्ञान अकलेती छ जको येसु क्रिस्तुने छेटी करनाके। ए जगेर ज्ञानीदार देवेर ज्ञानेने मानलेनी। भाईबंदो, आचो सामळो देवेरी वातेउने आदमीर जीवनेने देवेर खातरी नई बदलावणी करेर मोटो ताकत आज खबरेमा छे। देवेमा विश्वास रकाडन रक्षणा पायवाळज देवेर वडीती बला मंगाय जको, लपण रक्षणा पाय जको सेने क्रिस्तु येसु देवेर ताकत, देवेर ज्ञान वेन छे। देवेर ज्ञान, देवेर ताकत आदमीर ज्ञानेती घणो मोटो वेताणी छे। कुण वतो येसुने विश्वास करला जको उंदने ई सासीज मोटपण वेताणी छे। विश्वासमेर वडीती क्रिस्तु येसुने आपण कास रखवाळेर नई मानलेर लारज पापी नियतदार वेन देवेर कृपान पान आत्मार वडीती आचो देवेमा वधु करछे। येसु क्रिस्तुर सिलवार कामेर वडीती विश्वासीदार देवेर घरेमा जाताणी पवित्र आचो चालेती प्रभुन भक्ति करतो आचो रचे। ई देवेर कृपार वडीतीज लाभरो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 1 मुहासो 25 मुहारी। देवेर घण अकलेर नई दकाव जको गोण माणसेर अकलेती मोटो, देवेर जोरेर नई दकाव जको गोण माणसेर जोरेती मोटो। भाईबंदो, आदमीर ज्ञान देवेर ज्ञानेर मुणाग हुबरेनी। हनुज आदमीर जोर सदा असमान, मोटो असमानने पैदा करताणी सारी जगेने नायकी कररो जको देवेर ज्ञानने कुणसी आदमी ग्रहण कर सकेनी, मालम करलेनी। सारी जगेन प्रभु ओर मुंडेर वातेतीज पैदा किदो, बणायो। देवेर मोट ताकतेर मुणागे आदमीरो जोर, आदमीरो ज्ञान कवडाको भाईबंदो। सुने माईती सोगळी सेन पैदा करन, छेनी जेने छजु बलायवाळो छ जको देवेर ताकतेर ज्ञानने मालम करलेरो, कळालेरो आदमीर ज्ञानने पूर्वेनी। सारी समुद्रने ओर मुंडेर वातेती सिळो करन, मरगे जेन सदा हाटो वटाड़ो जको देवेर ताकत सासीज कतराईको मोटो वेन छे। यशायार ग्रंथ 55 मुहासो 8-9 हरिवुमा, मार सोंच तमार सोंचेर नई छेनी, तमार वाट मार वाट सरी कोनी। ईज यहोवा देवेर हक। असमान जमीती कतरा उंच छ को, तमार वाटे मार वाटेउती, तमार सोंचेती मार सोंचे अतरा उंच छे। देवेर वाटे, देवेर ज्ञान, अक्कल सासीज केनी कन्नाईज कळेनी। अगडीर कोरिन्थीर उतरम 1 मुहासो 26 मुहारी। भाईवो, देव बलाय जना तम कसेक रोको सोच करो। जन केलदे जू तमाम वारसे ज्ञानीवाळन, जोरेवाळन, मोट पाडावाळ रे कोनी। भाईबंदो, शरीरमेर वडी छ जको मोटो नाम काढे जको कोनी, ओ ज्ञानीदार कन बलाय कोनी, कतो ये जगेर वडी छ जको मामूली आदमीनज देव टाळ लिदो, नियम कर लिदो, कतो देवेर आच खबरेने कुण वतो मान लच को, अंगीकार कर लच को, वोज देवेर वडीती बला मंगाय जको, जगे माईती देव जोर छेनी जेने, ज्ञान छेनी जेने, छेटी किदे जेने, देव ओर नियमेमा रकाड मेलो छे, नियम कर लिदो छे। ई वात कतराई को सत वेताणी छे। गरीबेउने लकपणी छेनी जेने, समाजमेमा कुणी नियम कर लिदे कोनी जेने, आदमीउर वडीती काम देनी कन छेटी किदे जेने, हलको किदे जेने देव बलायो छे। आदमी उंपर छ जको रूपेने देखेछ पण देव माईर दलेने देखेछ। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 27मो हारी। पण देव ओर खातरेती ज्ञानूने लाज कर जूं कम अक्कलेवाळेने नियम कर लिदो, जोरेवाळेने लाज करेने कमजोरीवाळेने देव नियम कर लिदो। हाव भाईबंदो, यूदुल कन परल जन कन कांई फरक न र जूं आदमीउर गर्राने बडाईने दाब देर वासुज देव ओर आच खबरेर वडीती मामूली आदमीउने रखताणी ओर कामेमा वाड़कम करलेरो छे। सोगली से देवेर खातिर नईज करनो, पण आदमी केमा सदा गर्रा करेने वकत छेनी। द्वितीयोपदेश कांडम 9मो हस्सो 4-5 हारी। तार देव छ जको यहोवार मुणागेती उंदेन छेटी कर जेर पछे म ये मलकेने मार वडी करलुचुं। यहोवा देव मार नियतेर वडीती मने अत लायो कन केलेर छेनी। ये जनेर खराब कामेर वडीतीज यहोवा तार मुणागेती उंदेन भड़कारो छे। तू उंदेर मलकेन आन वोन तार वडी करल जूं तार नियत तार आचो दल कोनी। देव दया दिकाळन ओर कृपार वडीतीज आदमीउन रखताणी सेती मोटो काम छ जको ओर कामेमा वाड़कम करलेन खातर कररो छे। महिमाती भरान छ जको देवेर आच खबर प्रचार करेर नसीब देवेर सोजाउन छेनी ल, पण केनी काम देनी जको हापण वडीती देव ओर आच खबरेन प्रचार करेने खातर कर लिदो, कुंत लिदो। जेर वासु हापण कतराई को नसीबदार वेताणी छा। आवडा मोटो कामेन देव हापणेन देन र जना कोरिन्थी संगमेवाळावो, तम कांई वासे तमेन तम ऊंचो करलेरो छो? कांई देखताणी कांई किदे कन गर्रा कररे छो? कांई वासे से एक वेताणी न र जूं लड़ाईती कसीती छो कन पौलु कोरिन्थी संगमेर विश्वासीउन मालम कररो छे, पूछरो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 28, 29मो हारीवो। जन ठासेर कन केले जेने, ठाल करेने, कम जातिवाळेने हलको करमेले जेने, काम देनी जेने, जगेमा देव नियम करमेलो छे। जेर वास्ते देवेर मुणागे कुणीती गर्भेती वाते कर सकेनी, पण देव तमेन क्रिस्तुती एक करेन लियायो छे। भाईबंदो, ये जगेमा मोट मोट होदावाळेने अधिकारीमा छ जेने मोटपण रछे। जगेमा जन ठासेर कन केलेरे जेने, ठाल करेन कतो ये जगेर अधिकारीमेर वडीती कोई सदा देवेर राज्यमा जा सकेनी। देवेर राज्यमा जायरो कन कजोको ये जगेर राज्यमेमा जायो सरीको कोनी। ये जगेर वडीती केरी आंकीमा लेको छेनी जको, छेटी वेन छ जको, मोटपण छेनी जको, देवेमा विश्वास रकाडेर लारज स्वर्गलोकेर राज्यमेने बला मंगान छे। सारी जगेमा प्रचार वेन छ जको येसु देवेर आच खबरेने कुण वतो पूरो दल्ले मन्नेती विश्वास करल छ को, वोज देवेर राज्यमा जावछे। आदमी गर्रा करजेर वडीती कोई सदा देवेर राज्यमा जा सकेनी। देव गर्राती रजने बड़ाई करेवाळेन दलकारन गरीबेने ओरो कृपा दछे। यूदुल परल जनुन सेती कमती देखेवाळ केमा सदा लेको करेनी जूं रे, लपण देव हनु कोनी। ओर नंजरेमा से आदमी लोग बरोबर वेताणी छे। से जागे पर छ जको उज्जोगो दल लेणो कन, देवेर राजेने हकदार वेणो कन, देवेर खातर कुणी नास वेरो देवेन खातर छेनी। पापी ओर पापेर सजामा नास वेरो देवेन असल खातर छेनी। पापी देवेर साम फरन पापेन मान लेन देवेर भक्तिमा रेणो कन कजोकोज देवेर मोटो खातर। पापेर भारीती बोजा पट जको सेने ओढई आओ कन प्रभु ओर आच खबरेर वडीती बलातो छे। येसु प्रभुन कुण वतो ओर कास रखवाळेर नई मानल छ को उंदिन देव ओर जनेर नई करल छे। देवेर आटेने सामळन छ जको से उ बलाय जकोज संग कतो देवेर वडीती बला मंगाय जकोज सारी जगेमा छ जको से आदमीओने येसु देवेर आच खबरज बदलावणी करताणी नवो करछे। ई ताकत येसु देवेर आच खबरेमा छे। समाजेमा केरी आंकीमा छेनी जेने, कमती छ जेने, देव राज खबरेर वडिती दर्शन वेरो छे, उंदेती वाते कररो छे, उंदेने शाश्वत जीव देरो छे। आदमीर लेखेमा छेनी जेने, देवेर जनेर नई बदलावणी कररो छे, जगेने मेलाळेर नई छ जेने, देवेर खातर छ जको जनेर नई बदलावणी कररो छे। इसे कुं वेरो छे कतो, येसु क्रिस्तुर मोतेर वडितीज, हाटो उटेर वडितीज वेरो छे। आदमीरो जीवणो आचो रजुं करजको, आचो बंचना करजको, सेती उंचेर जागे परे आदमीन बेसाड़जको, येसु देवेर आच खबर एक्काज एक। येसुर आच खबर सामळताणी कतराईको लोक बदलावणी वेरे छे, नव वेरे छे। हनु बदलावणी वेजको आदमीज एन गवाही वेताणी छे। येसु देवेर आच खबर आपणेन नवो करछे, बल्लाने, खरापेने, अपवित्रेने दूर करछे, आपणेन पवित्र करछे। अगडीर कोरिन्थीर उतरम 1मो हस्सो 31 हारी, आपण ज्ञान रजुं देव क्रिस्तुन किदो, ओर कारण आपण से देवेती राजी वेन छा, आपण देवेर पवित्र जन वेन छा। जेर वास ग्रंथेमा लखमेरे जुं, गरब करेवाळो प्रभु किज्जेमा गरब करनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वातीउने यिर्मियार ग्रंथ 9मो हस्सो 23, 24मो हारीमो छ जको वातीउन लेताणी पौलु अते ये वातीउन लकरो छे। म कांई कर सुकरीं जको सगळी से देवज करछ कन कजको सत्यन कुण मान लछ को जनाज सासो भक्ति कन कजको सरू वछे। उंदेर जीवणेमा कुण उंदेर कमती जोरेने बेअकलेन मान लछ को उंदेर जीवणो ताकतेती ज्ञानेती रछे। कुण वतो म सगळी से करूचु कन मुरस छ को वो हट जावेरो तपेनी। विश्वासी वेन छ जको आपणेने येसु क्रिस्तु प्रभु कांई वेन छ को कन कजको चार खबरेन पौलु भक्तिदार आचो कळान वजु मालम कररो छे। एक, ज्ञानी छेनी जको आपणेने येसु प्रभुज ज्ञानी वेताणी छे। प्रभुन मान लेन ओर लार चाले लारज आपण आचो चालांचा। प्रभुर वाते सामळे लारज आपण सत्यने ग्रहण करलांचा। दिमोदी, देवेर मुणागे दोषील वेन छां जको आपणेने आपणो प्रभुज नियतदार वेताणी छे। नियत कतो प्रभु छ जको आचो जोड़ा, प्रभुती आचो जोड़ा रेणो। आपण कास कामेर वडिती देवेती आचो जोड़ाती आपण री सकानी। आपणो प्रभु छ जको येसु क्रिस्तु किजको कामेमा विश्वास रकाड़े लारज देव ओर कृपार वडिती आपणेने नियतदार नई करछे। तीनमोदी, अपवित्र वेन छ जको आपणेने येसु प्रभुज पवित्र वेन छे। येसु क्रिस्तुमाज आपणो जीवणो पवित्र वेन रछे। पापेन मान लेन छोड़ देताणी पापेती नाळी वेन देवेने आपणेने आपण हवाल करलेरोज पवित्र वेताणी छे। चारमोदी, पापेर सांकळीती छ जको आपणेने क्रिस्तु येसु छोड़ान छे। सैतानेर अधिकार हेटेती आपणेने छोड़ान ओर राज्येर हकदारीर नई नियम करलिदो छे। ओरो पवित्र लोई आपण वासु कलवरी सिलवामा रेडेर लारे अगडिया आपणेने आपण पापे मांयती छोड़ाताणी छे। आदमीमा छ जको गर्रान दाबन आच खबरेर वडिती देव महिमा पारो छे। अतेती अगडीर हांसो वेई जारो छे। अब सेवेन आवो अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हांसेमा अगडीर हारीन वांचरो छूं, आचो सामळो। भाईवो, म तमाडई आयो जना मोट वातेतीन, मोट ज्ञानेती देवेर मर्ममेने प्रचार करतो आयो कोनी। भाईबंदो, देवेर वाते जनुन कूं बोधा करनो को पौलु भक्तिदारने पक्कोई मालम। देवेर वातेने समोर बोधा करेमा कतराईको आचो पौलु। देवेर वातेने मालम करेर वासु पौलु ओर ज्ञानने कन्नाई सदा वाड़कम करलिदो कोनी। सेने आचो कळान वज्जु, अरत वज्जु, देवेर वातेउन मालम किदो। देवेर मर्मम कतो जेताणु मालम वेन छ जको देवेर सत्यने पौलु मालम कररो जको मर्मम कांई कतो येसु क्रिस्तु प्रभु सिलवा घलान रेरो। जूनो करार ग्रंथेमा ये सिलवार कारणज आचो लकान छे। लपण जूनो करारेमा सिलवार छांडी छे। सासो स्वरूप क्रिस्तु येसुमा नवो करारेमा चालगो। वळकाणी वो सिलवार कारणेर खबरेने पौलु प्रचार किदो। अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हांसो 2मो हारी, येसु क्रिस्तुन कतो सिलवा पर मरगो जे येसु क्रिस्तुन तपन उज्जे केनी तमार वच्चे वळकुनी जू रुचु कन मन्नेमा घट करलिदो। भाईबंदो, वेदांतमेउने ज्ञानेने सारी जगेन केंद्रम कन केलेर जको जागेउमाज पौलु भक्तिदार येसु देवेर आच खबरेने सूदो प्रचार कीदो। येसु क्रिस्तुर म्वातेमा हाटो उटेमा छ जको वाटेने मर्ममेने आंटेने पौलु भारी आचो कळान आवजु प्रचार कीदो। देवेर आच खबर कूं प्रचार करनो को पौलुर वडिती आपण आचो सीकलेवासु। दूसर खबरीउने भेळभाळ करताणी देवेर वातेने कांई कमती कीदो कोनी। अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हस्सो 3मो हारी। उची म तमाढै आयो जना चमकन कतराईको धुस्तो तमाढै रो। भाईबंदो, आदमीउने मेपायर ज्ञान पौलुन रतोई आच खबरेन प्रचार करेमा वर ज्ञानने वाड़कम कीदो कोनी जूं देवेर आत्मा चलावजूं आचो अकलेती देवेमा चमकन धुस्तो देवेर आच खबरेन प्रचार कीदो। पौलु देवेर वातेमा जोरेवाळेर नाई वाड़कम वोतोई वोनवु दसगाणी उंचन करलजूं ओरमा नव्वन रेर, ओरमा कतो देवेमा नव्वन रेर आचो हेवाने कुरिन्थी संगमेर पवित्रेर वच दिकाळो। ओर सासो जीवनेने देवेर आंगणेमा मानलेताणी देवेर खात्रेमा नव्वन रोजुको भक्तिदार पौलु। अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हस्सो 4मो हारी। तमार विश्वास नरुर ज्ञानने आधार न करलजूं देवेर जोरने आधार करलेन रेणो कन म ये वाते करुतोई। भाईबंदो, देवेर साम आदमीउने फेरेर वासु नरुर ज्ञानने आधार करलतो उंदेर विश्वास आदमीर ज्ञानेर उंपरज आधार पड़न रचे। हन रेरो आचो कोनी, समोर छ जको कोनी। देवेर वातेमा छ जको सत्यने प्रचार करेलारे देवेर वातेमा विश्वास रकाडन छ जको देवेर ताकतेन पावचे। देवेर वाते आचो कळान आव करजना पवित्र आत्मारो काम पापीउर दल्लेमा करचे। पापेर कारणे, नियतेर कारणे, नेवेर कारणे पवित्र आत्मा पापी आदमीने ओर पापेने ओपला जूं करचे। ये आत्मार कामेर वडितीज पापी येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन रक्षणा पावणो। ईज समोर छ जको उज्जोगो दल पापेर कारणे पस्ताव जूं करन क्रिस्तु येसुमा विश्वास रकाडने पापी छ जको आदमीने चलाव जको चाल। अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हस्सो 5मो हारी। आच खबर प्रचार करुतोई ज्ञानेती भळजे वातेउने वाते न करजूं पवित्र आत्मानन देवेर जोरन दकाळ जको साटवान मको। भाईबंदो, देवेर आत्मा चलायर वडिती आदमीरो जीवनेमा आचो समोर छ जको विश्वास आवचे। आदमीर ज्ञानेर उंपरे आधार पड़न छ जको विश्वास समोर छ जको विश्वास कोनी। असो विश्वास पाप मानला जूं करेनी। सिलवा घलान छ जको येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडे लारज दल बदलावणी वेताणी नवो जलमेर खेवणीने आदमी लोग पावचे। आत्मार वडिती रेन आत्मामा चलाव जको देवेर आच खबरेने प्रचार करेलारे सामळ जको आदमीमा सदा देवेर आत्मार काम वचे। देव ओर खात्रेती उंदेर आत्माने रक्षणा दचे। अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हस्सो 6मो हारी। आत्मामा वदे जेर पछे ज्ञान बोधा कररेचा। ऊ ई जगेर ज्ञान कोनी, ठाल वेईजा जे ये जगेर हुकमतदारेर ज्ञान सदा कोनी। पण भाईबंदो, पौलु भक्तिदार कोरिन्थी संगमेर पवित्रेउने सासो असली छ जको देवेर ज्ञानने बोधा कररोचे। देवेर वातेउने विश्वासेमेती मानल जेने मोटो ज्ञान आवचे। लपण ई ज्ञान ये जगेर वडी छ जको कोनी। स्वर्गलोकेर साम छ जको ज्ञान आत्मार वडिती आपण देवेर ज्ञानने ग्रहण करलाचा, पावाचा। लपण ये जगेर वडी छ जेने देवेर ज्ञान व्यांडी वातेर नाई छे। कांई वासु कतो उंदेर आत्मार आंकी उजी निकळी कोनी जूं अंधारेमा छ जेर वासुज। अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हस्सो 7मो हारी। देवेर ज्ञान मर्ममेर नाई बोधा कररेचा। म तमेने प्रचार करो जको ज्ञान देवेर मर्ममेर ज्ञान ई मनक्याउने भेदेमा वेतो, पण जग पैदा हुयो कोनी जेर आंगे देव आपण महिमा वासे वना टाळान रकाड मेलो। भाईबंदो, देवेर ज्ञानने देवज मालम करनो, देवेर ज्ञानने आदमीन मालम करनो कन देव ई जग पैदा हुयो कोनी जेर आंगेज भेदेमा रकाड लेन वकत आयो जना ओर चेलाउर वडिती, अपोस्तलेर वडिती, भक्तिदारेर वडिती मालम कीदो। विश्वासी वेन छ जको से आवडा मोटो ज्ञानने वळकाणी करलेन रेरो कन कजको आपणेन मोटो नसीब इताणी छे। महिमामा आपण रेर वासु, आपणेने तयार करेर वासु ई ज्ञान छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हस्सो 8मो हारी। ये लोकेर हुकमतदारुने ई ज्ञान मालम हुयो कोनी। ऊ उंदेने मालम रतो महिमाती रजे प्रभुने सिलवा पर न मारो जु रेते। भाईबंदो, सामळी की वातेउने रोमार गवर्नर यूदा मतमेर नायकुर कारणे ई हारी लकान छे। महिमाती भरान छे जको येसु क्रिस्तुने छेटी करेन कारण वन विश्वास न करेरोज, वन समोर न वळकाणी करलेरोज। येसु क्रिस्तु प्रभु कुण कांई वेन छ को सासी मालम वेन रोवतो येसु क्रिस्तु प्रभुने सिलवान हवाल करते कोनी, न मारो जु रेते। येसु प्रभु बाप छे जको देवेने अरज करेमा छे जको आंटू ईज। बापू, ये कांई करे छे को इंदुन मालम छेनी जेर वासे इंदुन माफ कर कन प्रभु अरज किदो। अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हस्सो 9मो हारी। कोई तोई कनाई तोई न दकाव जु रेन, न सामळ जु रेन, चालरो छ कन कोई भी न केलदे जको आचने वन प्रेम करे जेर वासे देव तयार किदो कन लकमेले छे। भाईबंदो, आंकीर वडिती, कानेर वडिती, दलेर वडिती, आपण कतराई को खबरीउने ग्रहण करलांचा, लपण देवेर कारण छे जको खबरे शरीरमेर वडिती ग्रहण कर सकानी। देवेन प्रेम करन, देवेर साम देखरे जेर वासे देव तयार करमेलो जको खबरे हनु रचे। देवेर दर्शनेर वडितीज देवेर आच खबरेमा छे जको मोट सत्यउने आपण ग्रहण करलांचा। अगडीर कोरिन्थीर उतरम 2मो हस्सो 10मो हारी। पण आपणेन देव उंदेर आत्माती ओर भेद बार पाड़चे। भाईबंदो, शरीरमेर वडिती मालम करलानी जको देवेर खबरेउने देव ओर आत्मार वडिती आपणेन मालम करचे। पौलु भक्तिदारेन देव ओर आत्मार वडिती मालम की जको खबरेनज पौलु आपणेन केरो छे। देवेर वाते से देवेर वडिती आय जको वेताणी छे। पर आवजे कार्यक्रमेमा आपण से भळताणी ईज 2मो हस्सो 11मो हारीती ध्यान करते 3मो हस्सेमा छे जको खबरेउने ध्यान करलिया। ये वक्ते पर देवेर वाते सामळे जको तमेन सेन प्रभु आशीष देन चलाए। आमीन।